नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायक संजय चौबे आप सब भोजपुरी श्रोता समाज के गोड़ छू के गोड़ लागतनी। और आज एगो फिर हमारा समय मिलल बा, दिन में रात में तो कार्यक्रम बा, वैसे सोचनी कुछ समय बा तो वो सबके बीच में एगो वीडियो हम बना के भेज दी। तो शेयर करी सब भैया हमारे वीडियो के, हमारा पेज के फॉलो करी सब। एगो मेहरारू भी है सावन के पावन महीना में अगल बगल के ओकरा जितना लोग बा सारा लोग बाबा धाम जाए खातिर तैयारी कैले बा। तो मौगी अपना बलमुआ से कहती है कि हे राजा जी सारा लोग जाता का बात है कि हमरा का आसरा पासरा रो धरावत नहीं, कैसे कहती है? आर्य मंगल के मौगी जाती है देवघर हो आर्य मंगल के मौगी जाती है देवघर, अरे पहिरी के गेरुआ साड़ी, अरे सजनवा हमरा के सजनवा हमरो के धराई दो, अरे पटना से कौन गाड़ी, अरे सजनवा हमरा के धराई दो, अरे पटना से कौन गाड़ी। अरे पिछला सावन बीत गइला जाए दिहला हमरा के, अरे पिछला सावन बीत गइल ना जाए दिहला हमरा के। अब की बात मान बसैया कहत बानी तोहरा से, अब की बात ना मान बसैया कहत बानी तोहरा से। अरे भुअर के भौजी जाती है देवघर हो अरे भुअर के भौजी जाती है देवघर, बेची के भुअरी पारी, अरे सजनवा हमरा के अरे बलमुआ हमरा के धराई दो, अरे पटना से कौन गाड़ी, अरे सजनवा हमरा के धराई दो, अरे बगहुच से कौन गाड़ी। नमस्कार प्रणाम।